आज 9 जून के भगवान वीर बिरसा मुंडा कर 121वीं पुण्यतिथि कर अवसर में तराई डुअर्स कर अलग अलग क्षेत्रों में वीर बिरसा मुंडा के याद कर के श्रद्धांजलि देवे कर कार्य करल गेलक। एहे बीच में मालबाजार क्षेत्र कर मुंडा समाज और अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद कर सदस्य मन भी कोरोना काल के देखते और नियम पालन करते हुए मालबाजार बस स्टैंड में लागल भगवान वीर बिरसा मुंडा कर प्रतिमा में फूल माला अर्पण करके श्रद्धांजलि दिलाई। सर्वप्रथम सबके जोहार जनाई, जय जोहार। और आज जे वीर बिरसा मुंडा जे धरती आबा हमरे कर आदिवासी समाज कर जे जननायक और आज उकर 9 जून के पुण्यतिथि हमरे मनाए लगी। और उके आज कर जे कोरोना महामारी के वजह से हमरे आज भीड़ के एकत्रित नहीं करते हुए आज हमरे के याद करते हुए आज मालबाजार बस स्टैंड हमरे कर बस स्टैंड में हमरे कर धरती आबा कर स्टैचू स्थापना करल है। और हमरे कर यहाँ मुंडा समाज बटले, साथ ही आदिवासी विकास परिषद बटले हमरे आज धरती आबा के उकर पुण्यतिथि कर अवसर में आज के हमरे याद करती और उके नमन करती। और का नाम? मोर नाम है के बबलू माझी, मैं अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद कर मालबो कर सेक्रेटरी।